सी हेले तोर जन्मदात्री माँ जन्म हेलु माठू कौन खाइलु केते दिन खाइलु 8 मास खाइली तापरे कौन खाइलु गाय क्षीर मु जेमति कहू जेमति कहना गाय क्षीर केते दिन खाइलु सही 8 मास तापरे कौन खाइलु भात भात कोठु आइला हांडीरु आज्ञा भात लेखा नो गाइले पवित्रता आसेना ये जेहेतु 16 पाला बढ़ुची मृत्युंजयर श्रद्धेय अभय जयदेवंकर गीत गोविंद गोटे पद गाइबा देवर्षि नारद प्रभु नाम गाई गाई जाउछंती दुख मनरे गीतस्पृह भाव अंतर्जगत जागिछे प्रत्यावर्तन करुछंती वैकुंठपुर मर्यादा पुरुषोत्तम नव दुर्बादल कोदंड धारण राघवेंद्र सरकार चाहिचु कोन बे भाषा बुझी परिबनी मु कोन चमत्कार भाषा ए पो गोटे पद गाउछ कदु जगह पड़ेगा ये पाथा टिके हला माने कांदला माने खाली सिंगाणी भइबो ये टाउन काली सफा करिवो ना एटा तो खाया पिया को ढेर देसी कांदु तो गाय हे काउड भेट कोड हे हरि ये जनक दुहिता तीन पद गाइबी तीन प्रकार स्वरे रे तीन पद गाइबी तीन प्रकार स्वरे रे जदि चाहिबु जेते पद सेते स्वर कर देबी बुझछु एटा परीक्षा बैठी कर तू महाचालाकी सार जमा धरु नहीं अभिमनु सार ये पालिया एड़े चालाक खाली पाटी की खोलुची धरु नहीं सारे मोर धरिया भारी इच्छा एमिति काई करूछु धरुनु काई मो स्त्री मना करची कोन कहछि तो स्त्री कहले हमर बागे की धरु समते धरुथला बेले छाड़ दबु मो स्त्री भी कहिछि को कहले कहले छकु थबो देखिबो जो पालिया धरु नहीं समस्त भलो पैसा देइकरी ताकू सेसु कमेई दबो सारे तमे बाहर जाई जा तू गौडुणी तो गौडुणी एते चला कि मो मामणी चला कि नु आपण माने केते थिबे खराब हेबे एता धरी हैं एता धरी कहला मो स्त्री कहिछि धरबिनी मो स्त्री कहिछि पैसा दबो नहीं नहीं ठीक है ठीक है ताले जयदेव कोन कहले हे हरि ये जनक दुहिता श्रुत भूषण आज देखे माइक केते भलो काली माइक नहीं मनुष्य गोटारी ही भिड़ी ही गला कौन करिया सबु जाक गायक जगतसिंहपुर जिला गायक बसचंती से जेते परिश्रम हो जा कर भिड़ी गोटारी ही गलो सारे आज सब भलो किंतु गोटे जिंस को छाड़ी जाइया कौन खराब आज केवल शीत रात्रि हमको भलो होची ए जो पवन बाड़े दउची मो मन होजी वसारु पळाती अरे से आम सेपट पक्षे एठी टिके अधिक शीत रहिबो हे हरि जनक दुहिता प्रभु समित दश कंठ हरि जय देव रे आ गोटे पद गाउची आ गोटे अलग प्रकार स्वर कला दिन मणि मंडल मंडन हे दिन बाबूरे दिन मणि मंडल मंडन हे भाव खंडन मुनिजन मानस हंस जय गला दी प्रकार स्वर देवर्षि नारद आसुचंती राम को पाखकू आ गोटे प्रकार स्वर गाइबी हरि श्री तो कमला कुचमंडल हरि
ଅମୃତମୟ ଅମୃତମୟ ଏଇ ପୁଅ ଆଜ୍ଞା ଗୀତ ତାକୁ ଭଲ ଲାଗୁନି ତାକୁ ଭଲ ଲାଗେ ସେ ତ ଗାଏ ସେ କଣ ଭଲ ଲାଗିବ ହରି ଅଭିନବ ଜଳଧର ସୁନ୍ଦର ହେ ହରି ଦ୍ରୁତ ମନ୍ଦର হে দ্রুত দর শ্রীমুখ চন্দ্র সকুর জয় জয় দেব রে विषादित अंतर राम ठाकुर फेरी ଯାଉଛନ୍ତି नारद डाकिले कहले ठाकुरे कुआडे जाउछंती ଯାଉଛି ସେଲୁନ କୁ काई ନଣ୍ଡା ହେବି कौन पर ମୁଁ ପାପ କରିଛି ବୋଲି दशरथ पुओ राम कहिले नारद को मु कुआडे पापी मते देवता माने स्थान देले ମୁଁ ବୈକୁଣ୍ଠପୁର ପ୍ରତ୍ୟାବର୍ତ୍ତନ କରୁଛି ठीक करिसंती देवता माने ଠିକ କରୁଛନ୍ତି हां ଠିକ କଣ କଲେ आपण पापी କଣ ମନ ମୋ ଇଚ୍ଛାରେ ମୁଁ ପାପ କରିଛି ब्रह्मार चतुर्थ पुरुष विश्रवानंदन रावण को आपण निर्मम भाव मारिछंती देवता ମାନଙ୍କୁ ରକ୍ଷା କରିବାକୁ ଯାଇ ମାଇଲି पाप थिबा शरीर रे केबे केई वैकुंठ को जाइनी ତାହେଲେ ଏବେ ଦେବର୍ଷି ମୁଁ କଣ କରିବି मु गोटे उपाय बतई दउची प्रभु आपण जदि से नाम दुईटी अक्षर गोटे शब्द को जपिबे अल्प दिन भितर आपण को शरीर रु पाप उभेई जीवा आपण वैकुंठ को जीवे सारे दशरथ नंदन राम को देवर्षि नारद कहिले दुईटी अक्षर गोटे शब्द उच्चारण कले आपण को भितर अघत विच्युत हबो आपण जीव वैकुंठ कला राम नाम कर भजन हे रघु से दूरई जीव शरीर सर्वभुजिन मर्यादा पुरुषोत्तम राम आपण दुईटी अक्षर गोटे शब्द राम नाम भजन करंतु बोले कौन हबो अक्लेशे दूरेई जीव शरीर कौन सर्वभुजिन ब्रुजिन कहिले पाप अघ कहिले पाप सार नारद राम ठाकुर को कहिले तुमे राम नाम भजन कले रावण जो मारिच बद्ध करिच ब्रह्म हत्या से पळेइबो पाप पळेइबो राम निर्वाक पितुळा ही ठिया आइछन आपण माने केबे मते कहिबे कि सनातन दास बक्सी बारी गाँ रे सनातन दास पाला करूछु देखबो ना सेटा केंदो ना बक्सी बारी गाँ रे रामेश्वर पाखे पाला गाउछि सनातन देखिबो सनातन ना ताले एठी राम ठाकुर कहले मु तो निजे राम मु को राम को भजन करिबी राम हसिले टिकी नारद कहले ठाकुरे आपण केई दिन रो राम मोर 45 वर्ष चुप आपण को पूर्वरु थिले परशुराम आपण को परे हेबे बलराम तापर कलिजुग हेबे कल्की राम सेठी राम कहले ताले मु को राम को डाकिबी मु परशुराम को डाकिबी ना ना परशुराम होचंती आपण को ठारू कम कला तांकर या 8 कला को आपण 12 कला परशुराम आपण को नमस्कार करथिले गर्व दर्प दलन करी विवाह मते पसंद है ना ताहले को राम को मु डाकिबी एबे तो बलराम जन्म होनती ना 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 आपण सेई राम को डाकिबे जो राम को शिव डाकंती शिव सदा सर्वदा शिव सेई राम को डाकंती राम को जो राम नाम भजन करी मनीष मरा गुंडा रत्नाकर
ବାଲ୍ମୀକି ହୋଇଗଲେ ବାଲ୍ମୀକି ହେଇଗଲେ ଏ ପୁଅ ତୁ ଗାୟକ ହବା ଦରକାର ଥିଲା ଆମର ପିଣ୍ଡା ନାହିଁ ସେଇ ରାମକୁ ଡାକିଲେ ତୁମ ଭିତରୁ ପାପ ଯିବ ସାର୍ ସେ ରାମ କିଏ ପାୟା ବାଳ ପୁଅ ଇଏ ସବୁତକ ରାମ ଯୋଉଠୁ ସୃଷ୍ଟି ସାର୍ ମାନେ ଟିକେ ଶୁଣନ୍ତୁ ବଢିଆ କଥା ଆଜ୍ଞା ଯୋଉ ରାମକୁ ପରଶୁରାମ ଡାକିଥିଲେ ଶ୍ରୀରାମ ଡାକିଥିଲେ ବଳରାମ ଡାକିଥିଲେ କଳକି ରାମ ଜନ୍ମ ହିଁ ଡାକିବେ ଯୋଉ ରାମକୁ ସଦା ସର୍ବଦା ଦିନ ରାତି ଶିବ ଡାକନ୍ତି ଯୋଉ ରାମ ଗୋଟିଏ ମଣିଷ ମରା ଗୁଣ୍ଡା ଦସ୍ୟୁ ରତ୍ନାକରକୁ ବାଲ୍ମୀକି ଋଷିରେ ପରିଣତ କରିଦେଲେ ସିଏ ରାମ କିଏ ଲେଖିଲେ କବି ହେଲେ କାଳିଦାସ ବହି କୁମାର ସମ୍ଭବ ମହାକାବ୍ୟ ସେ ରାମକୁ ଚିହ୍ନେଇବେ ଖାଲି କଣ କାଳିଦାସ କହିବେ ତାପରେ ଆସିବ ଅଭିମନ୍ୟୁ ସାମନ୍ତ ସିଂହ ଘଣ୍ଟାକୁ ଦେଖିକି କହିବେ ଗୋଟିଏ ପଦ ଶ୍ଲୋକ ଗାଉଛି ସେ ରାମ କିଏ କହିଲା ଏ ଜଗତ ଯୋନି ରଜଳିତ ଜଗଦନ୍ତ ନିରନ୍ତକ ଏ ଜଗଦାଦିର ନା ବିଶ୍ୱ ଜଗଦୀଶ ନିରୀଶ୍ୱର ନାରଦ କହିଲେ ହେ ରାମ ଠାକୁରେ ଇଏ ଜଗତକୁ ଯିଏ ସୃଷ୍ଟି କରିଛି ମୋ ପାଲରେ ଆଡୁ ସାଡକୁ ଚାହିଁବୁନି ଇଏ ଜଗତକୁ ଯିଏ ସୃଷ୍ଟି କରିଛି ତାକୁ କେହି ସୃଷ୍ଟି କରିନାହାନ୍ତି ତତେ କିଏ ସୃଷ୍ଟି କରିଛି ମୋ ବାପା ମା ତୋ ବାପା ମା କୁ ତାଙ୍କ ବାପା ମା ତାଙ୍କ ବାପା ମା କୁ ତାଙ୍କ ବାପା ତାଙ୍କ ବାପା ମା କୁ ତାଙ୍କ ବାପା ମା ଏମିତି ଚାଲିବ ଚାଲୁ ପଇସା ମୋଠୁ ପାଇବେ ତମର କଣ ହେଲା ହଁ ବା ପଇସା ତ ନେଇକି ଆସିବ ମୁଁ ଯଦି ଆପଣଙ୍କୁ ପଚାରିବି ଆପଣ କୋଉଠୁ ସୃଷ୍ଟି ଆପଣ କହିବେ ଆପଣଙ୍କ ବାପା ଔରସରୁ ମା ଗର୍ଭରୁ ଆପଣଙ୍କ ବାପା ମା ତାଙ୍କ ବାପା ମା ତାଙ୍କ ବାପା ମା ତାଙ୍କ ବାପାଠୁ ଏମିତି ରାତି ସାରା ହବ ନା ଏମିତି ହବନି ମୀମାଂସା ମିଳିବ କୋଉଠୁ ଠିକ ଇଏ ସମସ୍ତେ ଜଣଙ୍କଠୁ ସୃଷ୍ଟି ସମସ୍ତେ ତାକୁ କେହି ସୃଷ୍ଟି କରିନାହାନ୍ତି ସମସ୍ତଙ୍କର ଆମ ମାନଙ୍କର ଯେମିତି ସାରା ବାପା ମା ଅଛନ୍ତି ତାଙ୍କର କେହି ବାପା ମା ନାହିଁ ତାଙ୍କରିଠୁ ଜଗତ ଆସିଛି ସେ କିଏ ଲେଖିଲେ ଆପଣ ମାନଙ୍କର ସନ୍ଥ କବି ଭୀମ ଭୋଇ ଆମେ ଯୋଉ ଯେତେବେଳେ ଚାଲି ଆସୁ କେଉଁଝର ପାଲା କରି ପଣା ସଂକ୍ରାନ୍ତି ଠାରୁ କେଉଁଝର ପଟେ ବହୁତ ପାଲା ତାରି ମଝିରେ ଲକ୍ଷ୍ମୀ ପୂଜା ପାଲା ବହୁତ କେଉଁଝର ଜିଲ୍ଲା ଇଏ ଯୋଉ ବନାନୀ ପରିବେଶକୁ ଦେଖିକି ଆମେ ଅଲଗା ଜାଗାକୁ ଟ୍ରେନରେ ଗଲେ ଆଖି ବୁଝିକି ଶୋଇପଡ଼ୁ ଏଠି ଶୋଇ ହବନି ଇଏ ବନ ପରିବେଶ ପାହାଡକୁ ଦେଖି ଅପୁରନ୍ତ ଆନନ୍ଦ ଅନ୍ତର୍ଜଗତରେ ସୃଷ୍ଟି ହୁଏ ପୁଅ ମୁଁ କହିବାର ତାତ୍ପର୍ଯ୍ୟ କଣ କହୁଥିଲି ମୋର ତୁଣ୍ଡି ଆଡେଇ ଦିଅ କଣ କରେ ତୁଣ୍ଡି ହେଲେ ବୋଲିବୁ ତୋର ଟିକେ ବାପା ହଁ ବୋଲ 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 ର ବାପା ମୋ ଗାଁରେ ଜଣେ କବି ଅଛନ୍ତି ବୋଲି ସାରିବା ପରେ ଆମେ ଚିନ୍ତା କରିବା ଯୋଉ ରାମକୁ ଏମାନେ ସମସ୍ତେ ଭଜନ୍ତି ସିଏ ରାମ ଆସିଲେ କୋଉଠୁ ସିଏ ରାମ କିଏ ଆଉ ଆମେ ସେ ରାମକୁ ଭଜିଲେ ଆମର ଲାଭ କଣ ହବ ସେତିକି କଥାରେ କହିବା ପୁଅ ନାଇଁ